जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। त संगवारी हो, हमन हा आगे हवन मोर बुआ यहाँ। त मोर बुआ के लड़की मन के सगाई होत हे, त चलो आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। ये दे, ये हरे मोर बुआ घर। त चलो ब्लॉग में बने रहो और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला दिखात हूँ। ये संगवारी हो, ये मोर पापा हरे, ये दे आत हे ते हा, है ना, ये पापा हरे और ये हा ना जो लड़की सगाई होत ना, तेकर बुआ हरे हा, और ऊपर में होवत हेबे सगाई हा। त चलो वीडियो में बने रहो। वीडियो बना। देखो, नाश्ता वगैरह खात हे डहार। नहीं, एकर भाई कुलदीप। ए संगवारी हो, ए डहार नाश्ता वगैरह बनत हे। दे साइड नाश्ता बनत हे। सगा मन आगे हे शायद, पता नहीं आगे होही, नहीं जानो। ये देखो, ए पास होही सगाई हे, ए दे तैयारी चलत हे अभी। इधर चावल वगैरह लाओ। ये दे। ए, तू जना वो, सगा मन आगे हे संगवारी हो। पीला चावल, पीला चावल है। ए दे तैयारी चलत हे कर, ओदे सगाई वाला मन हे, है ना? देखो, सगाई ह छत में होही, ए दे। तो चलो चलथन नीचे में। ये देखो, लेगना हे का गा? ये देखो, ओदे मोर माँ हा आत हे, ओदे, ओदे, वही दे हरे लड़का, पता नहीं, नहीं जानो वही है। ये दे, है ना? चलो नीचे में चलथन। ए दे मोर माँ हरे संगवारी हो, ए हा। एला पकड़ तुम। ए दे, ए मन मोर भाई हरे, ओ दे। ए तीनों झन मोर बड़े पापा के लड़का हरे, ए दे, ए मन हा। ए दे, ए मन भाई हरे। यहाँ हेबे दुल्हिन मन ह सजत हे अभी। ए दे। ये देखो, ये हरे कर सगाई होत हे और एकरो होत हे। रेखा, एती देख। इतना मारत हे। पूजा। मोबाइल में बिजी हे संगवारी हो सब जना। तो चलो चलथन ए साइड, खाना बनत हेबे। एदे मोर दादी हरे, एदे। ए मोर दादी हरे, ए मोर बुआ हरे, एदे एकरे बेटी मन के सगाई होत हे। ए साइड खाना बनत हे संगवारी हो, एदे चूल्हा में खाना बनत हे ए साइड, है ना, एदे। पता नहीं का का सब्जी बनत हे ते, ए साइड खाना बनत हे, ए बिचारी मन खाना बनात हे, एदे, ए दू झन लगे हे खाना बनाए बर। खाना बनात हे। ओ साइड तालाब हेबे ओदे। त चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, सगाई होही तेल दिखाहूँ आप मन ला, है ना। सर्वभूतानां कामेहोपवेशनं चन्द्रस्य। ॐ गं गणपतये नमः, गौर्यै नमः, नवग्रह देवता ब्रह्म ज्योति कलश देव्यै नमः, चंदनं लेपनं समर्पयामि। यहाँ पीला चावल, फूल, दूबी सब छोड़िए। ॐ अक्षता सर्वश्रेष्ठा कुमकुमागता सुशोभिता मया निवेदिता, गृहाण परमेश्वर अक्षतां समर्पयामि। ॐ गं गणपतये नमः, गौर्यै नमः, श्री गौरी गणेश देवताभ्यो नमः, अक्षतां समर्पयामि। नवग्रह देवताभ्यो नमः, ज्योति कलश देव्यै नमः, अक्षतां पुष्पं समर्पयामि। ॐ माल्यादीनि सुगन्धीनि माल्यादीनि वै प्रभो मह्येतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां, पुष्पं समर्पयामि। दूबी छोड़ दीजिए। दूर्वा गुणान् श्रितान् वृतान् मंगलप्रदान् स्तां पूजार्थं प्रतिगृह्यतां, दर्भं समर्पयामि। चलिए, हो गया। हाँ, उसके बाद सरस्वती है। हाथ। ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः। गौरी गणेश का ध्यान करेंगे। हे गणेश जी महाराज, हमारे इस सगाई रस्म को यथा किसी प्रकार विघ्न संकट बाधा न, हमारे इस कार्यक्रम को सब निर्विघ्न पूर्वक संपन्न कराएं। प्रार्थना कीजिए गणेश जी महाराज से और हमारे इस कार्य पर आने वाली किसी भी प्रकार की विपत्ति संकट से मुक्त कराएंगे, संकट बाधाएं ना आए, इस प्रकार से प्रार्थना करते हुए इस कार्य का प्रारंभ करें। ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम्। वस्त्रं समर्पयामि। उपवस्त्रं समर्पयामि। छोटे छोटे मया उपाधिके तुभ्यं वा। ओम सर्वसाधिके स्वमलोक लज्जा निवारणिके मया उपाधिके तुभ्यं वासांसि प्रतिगृह्यताम्। चलिए, हो गया। धूप दीप अगरबत्ती जलाइए, अगरबत्ती जला लीजिए। अहं प्रतिगृह्यताम्, धूपं आघ्राणयामि। गणेश जी महाराज से प्रार्थना करें, आरती करें। चंद्रमा मंसाजातश्च सूर्यो अजायत। श्रोत्राद्वाक्प्राणश्च मुखादग्निरजायत। धूपं आघ्राणयामि, दीपं दर्शयामि। चलिए, हाथ रख दीजिए, लगा दीजिए। चलिए, उसका हो गया। हाथ में जल छिड़को दोनों हाथ से, दोनों हाथ को ऐसे रगड़ लीजिए। ले दे, ले ले, ले ले। ये भोग लगाओ। लीजिए। हो गया बेटा। नायकं नतेति रातिभीकरं नवोदितेत्यभास्वरं नमःसुरं निर्जरं ननातिदोतिपादुरमं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि नमस्कारं समर्पयामि। बोले लंबोदर भगवान की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते। ये देखो संगवारी हो, कार्यक्रम पूरा संपन्न होगे। अब खाना वगैरह खिलाही। ये दे, ये साइड भी बैठे हे सब। They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful 'cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things. And they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you